बना लो और बना लो बना लो और मनवे के होशी वाला भेटई है डमरू वाला हो बना लो मनवे के होशी वाला भेटई है डमरू वाला हो रही फेरी लमाला भेटई है डमरू वाला हो बना लो मनवे के होशी वाला भेटई है डमरू वाला हो आदरणीय श्री सुरेश यादव जी परिवार बारी 500 रुपए के पुरस्कार आपने तरफ से आई अभिनंदन बंदन बा ये धोती सम्मान बा अभिभावक की तरफ से पुरस्कार में आई ये धोती सम्मान बा कहल जाला कि मन चंगा तो कठौती में गंगा असली बन के देख पुजारी दौड़ल आई है त्रिपुरारी कि असली बन के देख पुजारी दौड़ल आई है त्रिपुरारी भजन में आरे भजन में होके देख मतवाला भेटई है डमरू वाला हो
यादव जी पेरुआर बारी अभिनंदन बंदर बा ये धोती सम्मान बा जो बाल ध्यान तू धला पूजा मन मंदिर में कला काहे से चलावा सूर्य भगवान के हमने के जल देनी जाते जब पहुंचल ना लेकिन मन से ढारल जाला ठीक है चल जाला यही से कहल जाला चौवे बालो ध्यान तू धला पूजा मन मंदिर में कला नारायण भोग फ्रेश चक्की आटा आटा चक्की परिवार बारी बहुत बहुत पुरस्कार बा ये धोती